जी? हाँ जी, आ। पानी वानी लाओं का? ला ना। हाँ। ए दे। चाय बनाओं का जी? नहीं, नहीं लगे अभी। खेत डहर ले आथों ना, नहीं लगे। त सुन ना। हाँ। ओ, मैं हमर पापा का फोन लगा रहेंव ना, त पापा ला केहेंव अब्बड़ दिन होगे पापा, आ ना मोर संग मिले बर अइसे कहिके। त पापा कथे अभी तो नहीं आ सकों, अइसे कथे। त हाँ। हमन जातेन का पापा ला देखे बर। त अभी खेती बाड़ी के दिन आहे यार, कांटा खूंटी फुकाए नहीं है, खाली मइके जाए वाला बात वो आता त हमन जल्दी आ जाबो ना, त आबो त हम खेत चल देबो काम वाम करे अरे बर। ठीक है, त ये डहर के पूरा चोरो बोरो हो जाही जी, धान के त दिन कुछ नहीं हो ना, जल्दी जाबो, जल्दी आ जाबो। ते खाली मइके जाए वाला बात ल गोठियाथस। हाँ, त काबर नहीं करबो ता? काबर नहीं करबो ता? मोर सब संगवारी मन आगे, सब झन अपन अपन फोन लगा कहाथे, कब आबे, कब आबे, अइसे कहिके, त नहीं करबो का? ठीक है ना, त चल देबो, काली चल देबो। त काली नहीं, आज जाबो। ए मन ह चोरो बोरो हे, तेला कम से कम साफ सफाई कर देबे, त हाँ, चल देबे ना, आज चल देबो, आज कर लेबो, तुरंत हो जी, चल तक देबो। ठीक है ना, जाबे, नहीं जाबे थोड़ी ना कहत हूँ, जाबे। लेकिन संझा बेरा चल देबो, अभी घाम के बेरा हे। नहीं, आज जाबो, अभी त घाम में जाबे? हाँ, चल देबो। चल ले, ठीक है, ए मन सफाई उफाई कर, अउ हाँ, तो ताऊ करन लगना था, मैं का जान करूँ तो थोड़ा हो जी, जल्दी जल्दी जाबो ना तब तो। हाँ, ठीक है, चल देबो, सफाई उफाई कर ले, तहन चल देबो, ठीक है? जोरन जोर डरबे। जोरा गे बेग हा। वाह, अतेक जल्दी? त मैं रात कन के जोर डरे हूँ, जो हूँ ऐसे की। त मोला बताया था अभी का? त अभी तोला बतात, मैं रात कन के सामान पैक कर डले ना। मइके जाए बर रहिथे त एक पैर में खड़े रहिथे। हाँ, त काबर खड़े नहीं होता? तोर बहिनी कैसे खड़े नहीं, एक पैर में तोर बहिनी नहीं आए का मइके? वाह, ससुराल जाए बर चल ना जी, ऐसे ही कहिबे त पापा नहीं है, त चल ना जी कहिबे त माँ नहीं है। दुनिया भर के कैसे निकलथे, अउ इहाँ जाए बर एकदम कतने के लड़त हस। हाँ, त तोर बहिनी नहीं आए का तुहर घर? आथे। हाँ, त तोर बहिनी कैसे बार बार कुछ पूछो? एक महीना नहीं हो रहा है, आज धर से घेरी सुना घर में, उधर उनको घर खाए नहीं मिले तैसे। ले ठीक है भाई, चिल्ला मत, जाबो। ले चल, ले मन सफाई उफाई कर ले। हाँ, त तहन करन लग, चल ता। चल ले, ठीक है। तू काम करन लग बे। चल रे भाई, नारी से, जूता मला कर। नारी से प्रभु हारी है। तब मैं कोन खेत के मूली हूँ? जल्दी जल्दी कर, आराम से मत कर। हाँ, ले ठीक है, तो तेरी याद, कहाँ जाबो? चल, ठीक है। आज एकदम, अरे, देखो, देखो, इसे निकाल दे, निकाल दे। आज एकदम सुपर फास्ट बन गया। ओके, वो वाला डालो। वो वाला अंदर लेते, वो वाला अंदर। अरे, क्या समझा, मैं क्या जाना है, देखा, मतलब? वाह, सब घर के अच्छी चीज़ करते हैं। सुन ना, त कैसे बैठा? अरे, थकास लग गया ना यार। चल, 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 बकरी काम ना करे, जल्दी जाबो ना। यार, तहूँ मइके के चक्कर में पूरा ना ते, हाँ, एकदम मोर प्राण ला ले देबे, तैसे चल, लग। चल, अभी बकरी में काम बचे। अरे। ए धोई सही। आई, एक हाथ चलिस, फिर बैठे बर चलिस रहा, तेकर बुतल में बनाई चले थो। जल्दी करबो कथन, तब मार डरही हो, कमा कमा के। ते फिर आगे से बैठ गए सो। अरे, कत्तेक ला कमाहूँ यार? तैयार हो। अरे हाँ, अरे मैं तैयार हो गया हूँ, सामान भी पैक कर रहा हूँ। ऐसने जाबे त जी? वाह, तैयार तो हो गए ने, दे चलते तैयार हो, जल्दी जाबो। कर लेते। ले जा, जल्दी तैयार हो। हमर बैग ला दे तो। ले ले, नाम कैसन गुरगुरहा, सब चीज बर आलसी करत रहथस, काम बात। ए, मइके के नाम में ना, मइके के नाम दे, वो तोर से कुछ नहीं होए। ते जा, तैयार हो, जल्दी जा। अरे हाँ, अरे भाई, चल, इसने जाओ कम है। इसने जा, प्यार कर, हमर मइके में। मैंने ढंग के कपड़ा पहन के आ। आई, कहाँ हो गए वो? आई। क्या दर्द है तेरी आवाज में, छोरे। रुक, खोला, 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 खोला रे। अब बैठ, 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 बैठ। बैठ, बैठ, जल्दी बैठ। बैठ तो, बैठ तो, बैठ तो, दिखा, करना ना लगे। ये ते हाथ ले दबा। आई, वो ज्यादा करने लगे हो, चल, चल, जाबो मइके, चल, झट, झोला धर। खाली मइके मोर हाथे ल टोट डारबे, तभो मइके जाबे। वो नहीं लगे हो, अतना कल तो मोर रोज के कटा देते, सब्जी का निकलना, चल, चल, धर, धर। हाँ, जाबो, जाबो, चल। चल तो चप्पल, ये जूता में चप्पल पहन, कहाँ मोर चप्पल हो? खोर्रा गोड़ चल। आई जल्दी चल ना, आ, जात तो हो। बड़ा नहीं क्या? अरे यार, ते मइके अरे, दरवाजा लगा दे बैग ला मोला। जल्दी आ दरवाजा लगा के। चलो, चलो। चल, ए, बैग ला सामने रख बे। धर के बैठबे। वो सामने रखबे, हम धर के अत्ती ओत्ती जाबे। अरे यार, चाबी ला भुला गया। तो कैसे करथस वो? एकदम रात के तो चोचला से, बाकी दिन तो नहीं भुला चाबी ला। वाह। जल्दी आ। लात हो ना। एकदम ये आदमी को यार परेशान हो जाऊं। जल्दी आ। अउ बने जल्दी आना वो लिटर्रा। एकदम। लात हो ना। निरी करत था। कहाँ जाबे वो? मइके तो जाबे वो। दाई ददा घर हो, कहाँ जाबे? जल्दी आ। अउ सामने में रख बैग ला। वाह, मैं नहीं रखूं। रख, रख। वो धर के बैठ, मइके जाना है। धर के बैठ, सामने में रख के ले। दे रे भैया। अउ जल्दी चल। अरे जात हो ना, हड़बड़ हड़बड़ करत रहिथस भारी एकदम। बैग ला धर के आबे हो। वाह, बैग ला धर के लेके नहीं छोड़ दूं मैं। मैं नहीं लाऊं। बाबू गा, बाबू। बेटी हो बेटी। पाँव परत गा बाबू। खुशी रह बेटी, खुशी रह। बने हस? हाँ, बढ़िया बन के बेटी, जल्दी आ गए था। बहुत तैयार हो गए रहे हो, अभी तो पाँव पर ना हो। कैसे देखा अरे, पाँव परत तो हो। हाँ। खुशी रह बेटा, खुशी रह। बन गए, आ गए हो तब महूँ अभी तैयार होके जवइयाच रहे हो। हाँ। भारी हड़बड़ हड़बड़ करथे हा। नहीं कह रहा हूँ बाबू, ये जानबूझ के आराम से करा तेरी से मजा में कैसे गाड़ी घोड़ा के कारबार हे, थोड़ा आराम से आया जाया करो। ठीक है ना गा। हाँ, बैठ, बैठ बेटा। बैठ। बैठ। ले बेटी, बाहर बटोर। हाँ। अब मैं आत हूँ। काहे कुछ लाए बर है, हाँ, घर में। हाँ। सब्जी वब्जी बर मैं जात हूँ, तो पानी वानी भर दे। हाँ। और बाहर बटोर। हाँ। चलो बैग ला अंदर का। का साग लाई तो? हाँ, भाजी वाजी नहीं रही? हाँ, अच्छा, उहाँ नो हरे, मोर मइके, ऐसे ऐसे मत कर। अरे, यही चलही ना, हाँ। भाजी उल खाबो। हाँ, तो कैसे नहीं खाबे? आज तो 5 मिनट नहीं होए वहाँ। ऐसे से इशारा करत हस मोर साग लाए जात हो, कहा था बाबूजी हा? हाँ, तो कुकरी उकरी लाल नहीं जात हे, भाजी वाजी लाल जाही। ते ज्यादा तक मत कर, बैग ला अंदर कर चुपचाप। ए, अंदर कर, नहीं छोड़ दूँ ऊपर लेके, हाँ, हाँ, तो बात जा सकत हस। सुनना नहीं है। हाँ, आप जा सकत हस। आगे से मइके ना भाव बढ़ गे तो। हाँ, तो काबर भाव नहीं बढ़ी? ते ऐसे मोर मइके मांग ना, मैं फबीता मत कर, ऐसे ऐसे मत कर, चुपचाप रहा। उधर जाते कैसे फबीता कर, पी खा ले सब पड़े रहे, होश नहीं रहा है। दारू काबर बनाए है? हाँ। पिए बर बनाए है ना? तो कैसे हर समय पियत रहबे? अउ दारू पिए रहे, आज अपन डोकी बहिनी कह दे रही, याद नहीं तुला? अरे यार, छोटे छोटे बात ला पकड़ के रखे रहते हैं। हाँ, तो नहीं, नहीं पीना है, मतलब नहीं पीना है। ए, ठंडे। नहीं पीना है बोलत ना। सन तोर हाथ पैर तोड़ दूँ हिच कर अभी। जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के कुसुम ठाकुर अउ हमर पूनम डीजी यूट्यूब चैनल ला लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो, हाँ, अउ छोटे बटन ला दबाए बर झन भुलाहू। धन्यवाद।